गीता। काय जी? सुनत हस? काय? तोर ऊपर जो बात बीते हे ना, वो बात में तैं बिल्कुल नाराज मत होबे। हाँ जी। ठीक हे, तोर दुख ला मैं समझ सकथों, हाँ। तोर दर्द ला मैं समझ सकथों, तोर ऊपर का बीतत हे मैं तो समझ सकथों। सुन। काय गा? आज मैं फैसला करे हों, मोरे मन कहत हे, ए धन दौलत, ए जमीन जायदाद, ए बिल्डिंग, हर चीज मैं सब तोर नाम में कर दूं, अइसे सोचत हों। तैं खुश तो हस ना? नहीं जी, मोला ये धन दौलत नहीं चाहिए भाई, वो धन दौलत नहीं चाहिए गा, मोला तोर से मतलब हे। गीता। हव गा। तैं का बोलत हस ए? सुनत हस का? अरे, ए घर में मैं छोटे भाई हवे। अगर वो हरामखोर जब भी घर में आ जाही, अरे जमीन जायदाद के आधा हिस्सा मांगही, मोला जबरन देना पड़ जाही। ओकर से अच्छा ये सब तोर नाम कर दूं, तोर नाम करहूं ना, वो हक से मांग नहीं सके। नहीं जी, मोला धन दौलत नहीं चाहिए। तैं तो मोर धन अउ तैं तो मोर दौलत हस जी। तोर घर में आके काला माँ कथे, काला बाप कथे, तेला मैं जानेंव। मैं तो वहाँ नहीं जानत रहेंव जी। रणबीर इहाँ लान के मोला सब ला बताइस हे। सुनत हस? हाँ जी। तैं अउ तोर घर के कोन कोन रथे तेला मोला नहीं बताए? मोर घर में कोई नहीं रहय जी। कोई नहीं रहय? मैं एक मालिक घर, हाँ, नौकर लगे रहेंव, वहाँ रणबीर ह जाके मोर दोनों बात करिस ना। अच्छा। तब जानेंव। सुनत हस? हाँ जी। देख, तैं कहाँ नहीं कहाँ रहे हस। हाँ। आज मोर घर में आए हस अउ मोर घर ला तैं फिर से मंदिर बनाए हस। मोर मन कहत हे। का? आज मोर बात ला तैं इनकार मत कर। ए धन दौलत मैं तोर नामे करहूँ। नहीं जी, तैं तो मोर सब धन अउ दौलत तैं हरस जी। सुनत हस? अरे पगली, मोर ह तोरेच हे, तोरे नाम में रही त का हो जाही? सुन। हाँ। तैं घर में रहे रह, ठीक हे? मैं हा रणवीर अउ उथलू ला काम में भेज दूँ खेत तरफ। हाँ। मैं देख के आत हूँ का काम करत हे, कइसे करत हे तेला, ठीक हे? ले ठीक हे। ठीक? हाँ। अउ जल्दी तैं खाना बना के तैयार रख रबे। हाँ। आज जाबो हमन अदालत, ठीक हे? हाँ। वकील से मैं बात कर डारे हूँ, आज तोर नाम कर दूँ। हाँ। ठीक हे? हे भगवान, देख तो ये बिचारा ह कतना सुंदर मोर बारे में सोचत हे, अउ मैं ह रणबीर के बात में आके कतना गलत काम करत हंव कर दूनों। तेकर ले आवन दे रणबीर ला, सब बात ला बोल दूं कि आज के बाद गलत काम नहीं करूं कहिके। गुरुदेव! अरे उथलू। रास्ता क्लियर हे गुरुदेव। अरे कितना दिन हो गए, चंपा बाई ना तो फोन करत हे, ना तो हमर से मिले के जरूरत करत हे। अरे का हो गए चंपा बाई ला? अब का तोर काम हे ओला? तोर से का काम हे? जानबूझ के तो डोकरा सन भिड़ा दे हस। अब तोर घर वाला मिल गे, अतका संपत्ति मिल गे, अब तोला काबर पूछही गुरुदेव? ए! जब तक रणबीर हे ना, तो रणबीर के पंजा में ओकर हर शिकारी। अउ रही चंपा बाई, तो बोल, अरे बोला, हे कि नहीं वो घर में? देख। देखत हंव गुरुदेव, अंधेरा कायम रहेगा गुरुदेव। पावर! चंपा बाई! आई उथलू। गुरु अम्मा। हाँ। कइसे ए दारी तैं थोकनी सुसुटा गे गुरु अम्मा? नहीं उथलू, उसने कोई बात नहीं है। तबीयत तो ठीक हे ना? हाँ। हाँ, चल आगे। कोन हे? तोर पहिली के लभर। ए! नहीं उथलू, उसने नहीं होय, मैं गलत काम करे बर छोड़ देंव। हाँ, हाँ, ले। ओला बोलहूँ कहिके ओला बलाएंव। हाँ, ठीक हे ना। हाँ। गलत काम करे बर कइसे छोड़बे? तैं गलत काम नहीं करबे तो परी कोन करही? कइसे? ओए, गुरु अम्मा ओती देख। दीवाना, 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 दीवाना। ये तो तोर हे दीवाना। नहीं उछलू, मजाक करे के समय नहीं होय अभी। ए चंपा। हाँ रणबीर, मैं तुही ला खोजत रही हूँ, एक ठो बात बोलहूँ कहिके। हैं? हाँ। का? का बात बोलना चाहत हस तैं मोला? मैं हा? हाँ? देख तो, इहाँ के जो मालिक हे ना, ओ हा जतना धन दौलत ला, सब संपत्ति ला मोर नाम में करहूँ कहत हे। हाँ? वो बेचारा हा अतना सुंदर वो मोर बर सोचत हे, अउ मैं हा तोर बात में आके कतना गलत करत हूँ कहीं काम। तो मैं सोचे हूँ आज के बाद गलत काम नहीं करूँ रणबीर, अउ तहूँ गलत काम नहीं कर। ए चंपा! अरे दिमाग सही जगह में हे ना? अरे तैं का बोलत हस, ए बात तोला पता हे? अबे चुप! मैं तोर दीवाना। अरे याद कर चंपा, याद कर ओ दिन ला, जब हम दोनों रायपुर शहर मा, जब भरे बरसात मा एक साथ एक छत के नीचे अपन जिंदगी काटे हन। हाँ रणबीर। अरे याद कर ओ दिन ला। ए रणबीर, जो गलत काम होगे तो होगे रणबीर, लेकिन आज के बाद मैं नहीं करूँ गलत काम अब। चुप! देखो तो लो, जब मैं अउ चंपा बाई दोनों आपस में बात करत रहबो ना, तब बीच में बोलबे ना, तो ठीक नहीं होही। गुरुदेव! काय? ये रंडी हा तो चंडी सही बात करत हे गुरुदेव। उही ला इसने नहीं कहते बे। अब ये कहाथे तोला प्यार नहीं करों, डोकरा मा मोहा गेंव कहिके। तो तोर जवानी हा तो फोकट होगे गुरुदेव। वही तो सोचत हंव मैं हा कि मोर पोसे बिल्ली मुही ला माऊ कहाथे। गुरुदेव, एकर इलाज इत्ते कर दे, नहीं तो आगे चल के अउ तेहा पछताबे। ए चंपा। अब तोर से नहीं सुधरत हे तो मोला सौंप दे। ते का कर लेबे? एकर मैं हा एके रात में सब बुता ला बना दूं। अच्छा? हाँ, डॉक्टर जयकार, पावर अंधेरा कायम रहेगा गुरुदेव। ए चंपा। हाँ रणबीर। का कहाथे उथलू, सुनत हस? अरे पगली, तैं सोच के देख। ये उथलू। अरे देख, देख, देख। ये चंपा ला देख, ये मोला नहीं छुअन देवत हे रे। ए चंपा, अरे का तैं भुला गे का मोला? अरे तैं भुला गे का मोला? लेकिन मैं कभी नहीं भूल सकंव तोला, कभी नहीं भूल सकंव। ए चंपा, चला बैठ। नहीं। अरे बैठ ना, अरे बैठ। चल सोच के बता। अरे सोच ना, ए चंपा, अरे सोच ना थोकन, अरे दिमाग लगा, चल सोच। ए चंपा, अरे तोला का होगे पगली? हाँ? अरे देख, मैं अउ तैं का सोच? गुरुदेव! हैं? मोला तो लगथे, ये तोला पूरी तरीका से भुला गे। नहीं! नहीं! रणबीर धरती आसमान एक कर देगा, तब चंपा बाई रणबीर को भूल जाएगा। ए चंपा! अरे सुन, सुन, तैं अगर मोर नहीं हो सकबे ना, त दुनिया में ककरो नहीं हो सकस, अरे ककरो नहीं हो सकस। गुरुदेव! मोरो बात ला सुन गुरुदेव। बोल। ये पहिली के तोर लभार ए। हाँ? तें हा काम निपटाए बर, अपन के काम बनाए बर डोकरा सन बिहा करे रहे। हाँ। अब ये डोकरा के प्यार में खो के तोला इनकार करत हे, हाँ। नफरत करत हे। हाँ। चल, हमन अंते जाबो, चल। चुप बे! ओ भट्ठा दहा जा, बुता उता करबो। चुप, चुप। मैं चंपा बाई ला ऐसे कभी नहीं भूल सकंव। अरे कभी नहीं भूल सकंव मैं चंपा बाई ला। समझे? काबर चंपा बाई मोर दिल में प्यार के शब्द सिखाए रहिस। तो का करबो गुरुदेव? का करबो? अरे अभी बनात हंव मैं ओला। ए चंपा, अरे सुन ना। मैं समझ गेंव उथलू, ये काबर मोला इनकार करत हे। मैं समझ गेंव। अरे तू, चुटकी भर सिंदूर डाले हे ना मांग मा, एकर सेती ओ मोला अपन तीर में नहीं आवन देथे। यही बात हे ना? अरे गला में मंगलसूत्र डाले हे ना, एकर सेती मोला नफरत करत हे। तो फिर देख, आज रणबीर एकर मांग के सिंदूर ही मिटा दिही, तब ए मोला कबूल करही कि नहीं, तेला देखहूं मैं। ए चंपा, ए चंपा। नहीं रणबीर, ऐसे गलत काम मत कर रणबीर। ये चुटकी भर सिंदूर का डाल ले अपन आप ला सती सावित्री समझत हस। अरे हरामजादी! अबे, छोड़ ना, छोड़। तोला यहाँ लाइस कोन? लाइस कोन तोला यहाँ? अरे रायपुर में भटकत रहे, भटकत रहे, कभी एकर घर, कभी ओकर घर। अरे, इस जगह में लानिस रणबीर। तोला यहाँ से रानी कोन बनाइस? रणबीर, रणबीर, रणबीर। अब तैं रणबीर इनकार करथस। तो फिर देख, आज रणबीर का करही तोर साथ, हैं? अरे तोरे मांग के सिंदूर हे ना, इही ला पोंछ दिहां मैं। ए ले। अरे, जे तोर हाथ ह तो लाल दिखत हे गुरुदेव। हाँ। अबे ढंग से बोल। चल मोर साथ। डोकरा, काम खतम। अरे चल। जिंदगी में तोर दिमाग सही नहीं हे। मोर बात ला नहीं माने, गुरुदेव के बात ला नहीं माने, तब तो तोला भुगतना पड़ही। ए चंपा, तैं ना अब विधवा के जिंदगी जीबे, समझे? हाँ, अरे हाँ, अरे हाँ। थू, थू। अबे चल। ए भगवान, रणबीर के बात में आके मैं कतना बड़ गलती कर डारे हंव। महेश। मोर बेटा ला, मोर देवर ला मैं घर ले निकाल देंव भगवान। अरे मन ह जात खेत डहर, काय करही ना काय भगवान, जेकर मैं दौड़ा जात हंव, देख के हंव। रुक लो। अरे, रणवीर ला, उठलू ला काम में भेज दे हंव। दिखत नहीं, कहाँ गिस ते मन? कोन खेत तरफ गिस भाई? रणवीर, ए रणवीर, उठलू, ए उठलू। गुरुदेव, हथियार तैयार हे गुरुदेव। तैयार हे ना? वो डोकरा ला बोकरा बना के कुटी कुटी कर देबो। टुकड़ा टुकड़ा काट देबो। अब बरहा के मांस हे कहिके बाजार में बेच देबो। बेच देबो। 50 रुपया किलो में। अबे इतना सस्ता? अरे कम से कम 80 बेचबे रे। ठीक हे गुरुदेव। तो फिर देख, कहाँ हे बुढ़ऊ? यहाँ हे गुरुदेव। ओ बुढ़ऊ मालिक। उठलू, मैं कहाँ कहाँ खोजत रहेंव तोला? उठलू नहीं बे, उथलू। अरे उथलू तो। उथलू। ए! चल दिया। काय? बहुत अरे, राज कर डारे। उथलू। काय पकड़े हस तैं आज? अरे तलवार। हाँ। अरे कुछ जानवर आहे का यहाँ? हाँ, बहुत बड़ जानवर के आज मर्डर करना हे। वो जानवर बहुत ऐश करिस, दू दी ठन बिहा करिस, अउ गांव के गौंटिया बन के बइठे। ए? उही जानवर ला काटना हे। समझ में नहीं आइस मैं काय कहत हंव? ए उठलू। पावर। का बोलत हस तैं हा? का? अंधेरा कायम रही हरामखोर। ए? पीछे मुड़ के देख। कोन? तोर बाप खड़े हे। कोन बे? ए मालिक। रणवीर। आज तो हमन तोर राम नाम सत्य कर देबो। अरे देख, देख मोरे पंजा के तरफ ला, गौर से देख, एमे तोर मौत नजर आही, मौत। ए रणवीर, काकर से बात करत हस, पता हे तोला? हाँ। अरे पता हे मोला, पता हे। लेकिन तोला पता नइ हे बुढ़ऊ कि ते काकर से बात करत हस। हाँ, तोला पता नइ हे। ते कहत होबे, ये मोर नौकर रणबीर हे। हाँ। नहीं बुढ़ऊ नहीं, ये कोई साधारण नौकर नइ होय, एक नंबर के कुत्ता हे। अबे चुप, गाली देथे या तारीफ करत हस? अमरीश पुरी, शक्ति कपूर, गुलशन गुरुवर, ये मन तो नान नान गुंडा हे। ओकर बाप हे हा। इतना गलत काम करथे, कमीना हे, कुत्ता हे, हरामखोर हे। अबे चुप, ते गारी देथे, तारीफ करत हस? तारीफ करत हों गुरुदेव। अबे ते अइसने बोलबे बे। येला समझा गुरुदेव। ए! ए रणवीर, का बोलत हस ते? हाँ, अरे मोला तोर टुकड़ा में पले के जरूरत नइ हे अब, जरूरत नइ हे। काबर मोला पूरा तोर पूरा धन दौलत चाहिए, समझे? पूरा। अरे बुढ़ऊ। वाह रणवीर वाह। बोलती बंद हो गे। मैं तोला नौकर नहीं, अरे अपन घर समझ के तोला रखे रहेंव। अउ तैं आज तैं ए हरकत करत हस हरामखोर, नमक हलाल। ए उतलू, उतलू, अरे, अरे रणवीर हरामखोर निकलिस तो निकलिस, अउ तैं तो मोर नौकर हस ना, तैं काबर अइसने करत हस? काबर नइ करहूं? काबर हमर दाई हमर सियान ला धर के डहरिया भागिस? बता, बता ना बे। ए उतलू। आज तो कोई चांस नइ हे बुढ़ऊ। Murder is murder. गुरुदेव। अरे ला रे तलवार दे मोर हाथ मा। अरे येला बता तो सही कि ते कोन अस? हाँ। का का करे हस? तो फिर सुने के हिम्मत हे तो सुन। अरे सुन, सुन, अपन एक कान ला खोल के सुन डोकरा, तोर पहली वाली बीवी के बारे में सुन। ए! हाँ। मोर पहली वाली बीवी? हाँ। का कहस? मालती बाई। हाँ। ओकर बारे में सुन। अरे ओ मरे नइ रिहिसे, ओला तो मैं गला दबा के मारे रहेंव, गला दबा। तैं मोर मालती ला मारे हस? हाँ, मैं मारे, मैं मारे तोर मालती ला, समझे? अउ आज तोला भी मारहूं। अउ एक बात सुन, अउ सुन, तोर भाई ला ए घर से निकाले के जरिया कोन रिहिसे? ओला तैं थोरे निकाले हस। अरे मैं निकाले, मैं, रणवीर सिंह।